हैप्पी बर्थडे भाई, हैप्पी बर्थडे रे। हो गे हे तैयार और चलत हन हमन अमन भाई और अज्जू भाई बर केक लाए बर और बलौदा में सीधा मिलबो केक दुकान में संगवारी हो और वहीं फिर दिखाहूँ वीडियो, बाकी वीडियो ला। तो चला चलबो सीधा हमन का बोलथे केक लेहे बर अमन अज्जू बर बा। तो बाकी के वीडियो में देखत रहा। तो संगवारी हो, मैं आ गए मैं निश्चय और राहुल ला लेहे बर और चलते हैं संगवारी हो। मोर नाम है गोलू और आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल गोलू कुकदस सीजी। तो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत है। तो चला देखा वीडियो। फिर हमन ना मगौड़ी खात हन और मगौड़ी से बन के देखो, है ना? तो हमर ये मगौड़ी है और ये मेर गरम गरम बनत है अभी। ये पानी तेल में गिर गे त पूरा छना। हमन के मगौड़ी के नाश्ता देखा संगवारी हो, तगड़ा खाबो एला अब। लिया जाए ए मेर फल्ली और फल्ली लेबो और गरम गरम बनत हे फल्ली संगवारी हो, और फल्ली खा के फिर चलबो सीधा घर। तो बाकी के वीडियो ला देखत रहिहा और दिखाबो ऊपर का बोलथे केक लिए जाबो तिहा ला। संगवारी हो, मैं आ गए केक दुकान, है ना, भैया के दुकान आ गए और चला मैं केक ला दिखाऊँ कैसे दिखत हे मेरा। तो चला देखबो सीधा केक ला। तो ये हमर भैया, भैया अंदर में है अभी केक ह, और केक के अंदर में दोनों अमन अज्जू हवय और ऐसना टाइप के बने हैं। और चला बाहर निकाले के बाद देखबो केक ला। नहीं मिले भाई, इतना आदमी रहते। कोई नहीं बता, आदमी नहीं करा, यहाँ था तो इतना भी मैं, इतना मैंने रखे हम। इसे को तो केक ला देख सकत हमन के केक ला संगवारी हो, तगड़ा केक है और ये दोनों जन के बर्थडे है, लेकिन साइड में हैप्पी बर्थडे लिखा रहतिस तो मजा आ जातिस नहीं। आओ लिखवा देते हैं ना, लिख लीजिए। तो संगवारी हो, हमर भैया के केक दुकान है, है ना, तो यहाँ कभी भी आइहा। और मैं तो, हमन काफ़ी दिन से जुड़े हुए हैं यहाँ ला, और यहीं से केक लेके जाथन। और जो भी जैसे केक बनवाना चाहिए, बना के देथे मस्त। और हमन एदे बनवाए, देखा ओकर बर। के पूरा दुकान यहाँ से देख सकत है, है ना? जब भी आवा और यहाँ ले सकत है केक वेक, एक से एक केक भाई। और काफ़ी दिन से हमन यहाँ लेथन केक कटवा, हर महीना समझ लो एक आदमी दो आदमी के हमन यहाँ बर्थडे पड़थे, तेला मनाथन हमन। बताए चेताए संगवारी मन, हमन थोड़ा से नेट के ऊपर एदे लगाथन बलून यानी फुग्गा, ठीक है, और ओमन ला आही, ओकर बाद तुमन ला दिखाबो वीडियो में। सरप्राइज देना है। ये संगवारी हो, जेकर बर्थडे होही तेन मन ला पता नहीं है, और हम सब एदे लुकाए हन, देखा था, और सब अपन अपन जगह में सेटिंग हो जाबो। हैं, बैंक मैनेजर कति भागत हे। तो चला जल्दी फोन किया जाए, और फोन करे के बाद सटासट ओमन ला बुलाया जाए, ओकर बाद हम सब लुका जाथन संगवारी हो। देखा फिर हमार चोरी लुका खेल। बहुत बहुत मजाक होइस हे, हम मजा आ गए। हैप्पी बर्थडे भाई हो। तो देखा था हमर के टीम ला, ऐसने सरप्राइज दिए रहेन संगवारी हो, ये दे तगड़ा वाला। तो मतलब पता नहीं रहिस कोई ला, ठीक है। तगड़ा, तगड़ा है ना? Happy birthday bro, happy birthday. कोई पता नहीं, ले तो। अब देख सकत हन, हमन के केक आ चुके हैं और जो बंदा है दोनों, वो दोनों बंदा भी आगे हलाल भी होना है अभी। तो ओला ओपन करवात हन। साइड से, साइड से भाई, दोनों साइड से, साइड से। केक के नजारा के साथ साथ कैमरामैन गोलू के साथ जुड़े रहिए, एक से एक सेल्फी और मोबाइल साथ। तो देख रहे हो कितना सारे मौजूद है हमारे पत्रकार। ये छोटा सा केक है। रुक रे, ए, कौन है रे? ये खराब होथे ना फोटो में। आए हन संगवारी हो बर्थडे मनाए बर, देख सकत हा। चोरी लुका। कौन है, अमन? अबे रन, अबे दे, बहुत बेकार आदमी है, एखर चक्कर में बर्बाद होई हो। और प्लस अज्जू के, अज्जू के इतना दौलत है भाई। रसमलाई। तो हमन के केक ह इतना तगड़ा वाला है, कैसे है नजारा। DJ Anil. चल बेटा, सेल्फी ले ले रे। और ले लेना, और बहुत जल्दी, जल्दी, जल्दी मन से केक कटवाबो संगवारी हो। तो इंतजार की घड़ी खत्म हो गए। दो ठो चाकू ला रहे हैं, बाकी एक ठो चाकू गंवा गे, एक ठो चाकू, हाँ, एक ठो चाकू मुड़ी में गाड़ी हो। तो संगवारी मन, हमन के केक काटे बर रापा आ गे, रापा में केक काटे गाठी संगवारी हो। तो वीडियो ला देखत रहा, वीडियो में बने रहा शुरू से आखिरी तक। हमर रज्जू भाई अउ अमन भाई के बर्थडे हे। खाता देखा बाबू की काटा थे जी। टाइट पे टाइट की सब कुछ है, टाइट टाइट रंग से उसावला पर भी पूरा भाई। Happy birthday to you. फुल मजा। जल्दी जल्दी खवा भाई। ए मेर केक पार्टी होथे संगवारी हो, अउ केक पार्टी देख सकत हा, छोटे से गांव के हमर संगवारी हो देख सकत हा केक। जेकर बर्थडे तेला नहीं खिलाथन हमन, हमन खुद खा रहन। देख लो सब, सबके मुंह में देखत हो जाए, है ना? बहुत बहुत धन्यवाद। हैप्पी बर्थडे भाई, हैप्पी बर्थडे रे। तो आप सब समझ ही गए होंगे मैं। हो, हमन जो जेकर बर्थडे रहिस ओकर से बातचीत करबो, और हमन कोई ला बताए नहीं रहनी मन ला कि हमन ये जगह केक लायन करके। त भैया, आप मन ला कैसे लगिस हमर बर्थडे हा? हाँ, मोला बहुत बहुत मस्त लगिस एकदम से। तो हमर संगवारी मन ला कुछ कहिबे? त मैं का कहूँ ले तो पूछत रहे। बहुत बहुत धन्यवाद कह देते। धन्यवाद। तो एकदम दिल से thanks. और कैसे मनाथन हमन? हमेशा इसने सबके मनाथन मिलजुल के। हमेशा इसी मनाथन और मनाबो। मनाबो। ये भी बहुत अच्छा लगिस, आगे भी बहुत अच्छा लगी। लगी। हमेशा लगे रहो। बाकी चुतिया बना के बनाए गए कहते। नहीं। अभी बोलाइस एकदम हड़बड़ी में खाना छोड़ के आया हूँ अपन। हाँ। भाई गाड़ी दिस, एकदम सरप्राइज दिस मोर संगवारी मन। तो बहुत अच्छा लगिस। तो हमर चैनल में जो नया होही वो सब्सक्राइब कर दिहा। सब्सक्राइब कर दिहा गोलू भैया चैनल ला। अब बाद में बताबो। हम अमन